पाए या कारो अच्छो पाए या कारो हर हवगे में तू ठहंदो आहे प्यारो। दिल चवंदी आहे हुजे तू राज़ी खपे ॿियो छा। चंजण जो त अच्छो वॻो पसंद आहे बाक़ी ठहंदो तोखे हर वॻो प्यारो आहे। आए साल 24 भलाई मिले मन महबूब। आए साल 24 भलाई मिले मन महबूब। आए दिल जी ख्वाहिश घणनि सालन खां। आए दिल जी ख्वाहिश घणनि सालन खां नजफ़ अली सिकंदो रहियो गुज़री वियो साल पर हाणे 2024 में मन मिले महबूब। हमेशा सर्द मौसम में जले थी बाह जज़्बन जी। पवे थी दिल बरी जाना वरी आ जनवरी जाना। असांजी सोच जा भाकुर पिण तोखे ई था चाहिनि थे दिल थी चरी जाना वरी आ जनवरी जाना। हिजर जो हाल कहिड़ो बस सवा तुंहिंजे न हिकु पल लहे असांजे आसरे न वरी जाना। डिसंबर में रहिया जेके शाइर जा ख्वाब अधूरा। डिसंबर में रहिया जेके अधूरा ख्वाब शाइर जा घुरनि था दिल भरी जाना वरी आ जनवरी जाना वरी आ जनवरी जाना। बुखारी जो शेर आहे माशा अल्लाह। दीद गुलाबी दिलबर तुंहिंजी मुर्क चंबेली माशा अल्लाह। दीद गुलाबी दिलबर तुंहिंजी मुर्क चंबेली माशा अल्लाह। नाजुक अंगड़ा रेशम कपड़ा दिल पथरेली माशा अल्लाह। तरहीन रंग तबियत तुंहिंजी दुनिया वांगुर दूर नियारा कथ नखरेली काथे अरबेली काथे शर्मीली माशा अल्लाह। कॾहिं अकेली मूं वटि मुंहिंजी हुअ सराही न आई। कॾहिं अकेली मूं वटि मुंहिंजी हुअ सराही न आई। अॼु बि अथसि का ॻोड़ी गणती साण सहेली माशा अल्लाह। तुंहिंजूं नज़रूं मज़ो गज़ब जो आहे। तुंहिंजूं नज़रूं मज़ो गज़ब जो आहे तोबा तोबा नशो गज़ब जो आहे। चंड जो आरुगो चिटो चेहरो चंड जो आरुगो चिटो चेहरो तुंहिंजो नशो सॼो गज़ब जो आहे। खंडु माखी मिठी सुठी साथी खंडु माखी मिठी सुठी साथी तुंहिंजो भूसो मिठो गज़ब जो आहे। हिजर जो मसलो क़यामत पर विसल जो मरहलो गज़ब जो आहे। तुंहिंजे उस्ताद खे मिठा तुंहिंजे शौक़ शोलो बशियो गज़ब जो आहे।